आः झी थ्व रिले अनसन सुरु जूगु दु। थ्व वास्तवय् रिले अनसन चाहिँ झीसं त्वनेमाःगु कारण छु धाःसा, झीसं 10 वर्ष न्ह्यः नं झीसं थ्व आन्दोलन दबी। थ्व आन्दोलन सुरु यानागु मध्ये ला झीसं प्रधानमन्त्री ज्याभः जुलुस च्वनु, धर्ना च्वनु, अले चाहिँ सर्वोच्च अदालतय् चाहिँ झीसं रिट तयेगु दुनियाभर याना वयाः नं दसौं वर्ष दय्काः तक झीसं चाहिँ या थ्व ज्यायात चाहिँ सुया गया आन्दोलन सम्बन्धी चाहिँ झीसं आः थ्व रिले अनसन जुल। थ्व रिले अनसन त्वनेमाःगु कारण छु धाःसा सर्वोच्च अदालतं गुगु अन्तिम आदेश, थ्व चाहिँ थ्व थी मते, थ्व ज्या याये मते, थ्व जुइ मते धकाः आदेश बीक बीकं नं व स्यना च्वइगु आदेशय् व लँदय्कीपिनिगु खँ खः। वय्कःपिं छम्ह कर्मचारी खः, या धाःसा यायेमाः, याये मते धाःसा मयायेमाः। तर नं छु धाःसा वय्कःपिन्सं छगू निर्देश कयाः काचाक्क मिक छेँ तुनाः लँ दय्केमाः धइगु विषय सु खः? व न्हाय्कं जिवारी चाहिँ व याये मते धाय्क धाय्कं नं यायेमाःगु विषय चाहिँ छुं छुं जुइ उद्देश्य दु, दांया चलखल दुने च्वं, वय्कःपिनिगु सु खः, गय् खः, व कर्मचारी जुयाः चाहिँ फेरि थ्व ज्या याये मते धकाः चाहिँ अन्तिम आदेश व सर्वोच्च अदालतं बी धुंकाः नं याःगु उद्देश्य, वय्कःपिनिगु बिचाः, वय्कःपिनिगु छुं छुं हाकु चाहिँ महसुस यायेमाः। अय्जूगुलिं थ्व ज्या चाहिँ झीसं सर्वसाधारण जनताया लागि चाहिँ थ्व घाँस बाँस, कपासया लागि हे झीसं चाहिँ थ्व बिचाः यायेमाः धइगु चाहिँ झीसं वाःचाय्काः थ्व आन्दोलन चाहिँ झीसं सुरु। थ्व आन्दोलनय् चाहिँ थज्याःगु नक्सां चाहिँ गु पीडा दु, थज्याःगु नक्सां पीडा दु, लाखौं लाख मनूत चाहिँ घरबासय् बिहिन, गुगुति सुनियोजित ढंगं उपत्यकाय् च्वंपिं मनूत गुगुति चाहिँ थना छ्वयेगु ज्या चाहिँ गु जुयाच्वंगु दु, उकिया लागि चाहिँ बरखिलाफ। आः थुकिया चाहिँ धायेबलय् झीसं छगू छु धाःसा भाषा जुल, संस्कृति जुल, संस्कार जुल, धर्म जुल, फुक्क फाकः खँयात चाहिँ कुण्ठित यानाः गुगुति वयाच्वंगु ज्यात खः। थुकिया विषयलय् झीसं चाहिँ थ्व अनसन चाहिँ च्वंगु। आः थ्व अनसनया विषयलय् कयाः च्वनेमाःगु ज्यात धायेगु यक्व फुक्क दय्क दय्कं नं व छेँ थुनाछ्व धकाः चाहिँ सडक विभागं गु गैरकानुनी ढंगं चाहिँ आदेश बी, फलानाम्हय्सिगु छेँ थुनाः लँ दय्कि धकाः धायेगु आदेश खः। व चाहिँ तसकं तसकं चाहिँ थ्व निन्दनीय खः, अय्जूगुलिं गैरकानुनी खः। थ्व ज्या चाहिँ गु राणाकालीनय् मजू, शाहकालीनय् मजू, पञ्चायतकालीनय् मजू ज्यात थ्व ज्या चाहिँ थौंकन्हय् चाहिँ गणतन्त्र धाःगु थ्व गुगुति आः थौंकन्हय् सत्ताधारीतय्सं चाहिँ यानाच्वंगु दु। अय्जूगुलिं तसकं तसकं जिमिगु आपत्ति दु। थ्व गुगुति ज्यात खः। थ्व ज्या चाहिँ आः जिमिसं गुगुति आः देगः दय्कातःगु, देगः थुनेगु, पुखू मदय्का छ्वयेगु, हिति मदय्का छ्वयेगु, गुगुति पुलांगु जात्रात यायेमाःगु थाय् मदय्का छ्वयेगु, पुलांगु छेँत मदय्का छ्वयेगु, गु स्वर्ग थें याःगु उपत्यका, व उपत्यकायात थ्व चाहिँ मरुभूमि यानाछ्वयेगु उद्देश्य ज्वना वयाच्वंगु खः। उकिपति चाहिँ बरखिलाफ जिमिसं चाहिँ अनसन याना वयाच्वंगु। थ्व अनसन चाहिँ जिमिसं आः रिले अनसन खः। आः थ्व रिले अनसन नं यदि मजिल धाःसा आमरण अनसन जुइ, उयां नं मजिल धाःसा आत्मदाह जुइ, अनं नं मजिल धाःसा थ्व थाय् जिमिगु यदि त्वःता वनेमाल धाःसा हतियार सहित ज्वनाः चाहिँ सकलें उपस्थित जुइगु, सकलें लाके आन्दोलनय् वयेगु जिमिसं चाहिँ निर्णय यानातयागु, जिपिं चाहिँ न्ह्यःने वयाच्वनागु दु। छिकपिनिगु साथ, जनताया साथ, यदि कानुनगतया साथ, व सकसिगु यदि साथ जुल धाःसा झी अवश्य नं चाहिँ, अवश्य नं वइ। जिगु नां चाहिँ शान्त प्रकाश श्रेष्ठ। जि चाहिँ थ्व सडक पीडित संघर्ष समितिया न्वकू व जनपरिचालनया चाहिँ संयोजक।